मजदूर मन के जीना मुश्किल हो गए हे। खाए बर दार, चाउर, कुछ चीज के व्यवस्था नइ करे जावत हे अउ महिला मन बर तो नहाए के भी व्यवस्था नइ हे। स्कूल के हालत भी खराब हे, बाथरूम के व्यवस्था नइ हे, बाहर म सब कोई बाथरूम करे जाथे। सैनिटाइजर बोतल भी नइ हे, गैस सिलेंडर नइ हे, चौकीदार भी नइ हे। जब न्यूज़ 36 सरपंच मेर बात करे के कोशिश करिस, त ओह मीडिया के आघू कुछ भी बोलत ले बचत नजर आइस। जय जोहार संगवारी हो, आज हमन आए हन मुंगेली जिला के लालपुर गांव म। त आवा जानकारी लेथन के क्वारंटाइन सेंटर म जेन आए हवय बाहिर ले, उखर मन बर का का व्यवस्था करे गे हे। त आवा बात करथन। त जैसे कि बात करे जाए त का का व्यवस्था करे गे तुहन मन जैसे बाहिर ले आए हे त? हमर कुछ नहीं दे, हमला खाना पीना अपन घर से खाए हन हम 2 दिन ले। हमला चावल उवल अपन नान के घर से अब आज दिस चावल भर दे हवय, अउ हमला कुछ नहीं दे। अउ जैसे कि बात करे जाए त महिला मन के नहाए के का व्यवस्था करे गे हवय? कुछ नहीं, अपन घर से हम मंगाए हन त साबुन निरमा त हम नहाए हन, अउ ऐसे 1 रुपया कुछ नहीं हमला मिलत हे, कुछ। जैसे कि सुबह टाइम के चाय नाश्ता, दू टाइम के चाय नाश्ता के व्यवस्था भी करे गे हे, त ओमा का का मिले तुमन ला? कुछ नहीं मिले हमला ना, एक निरमा साबुन, हम एक गिलास आज चावल बस हम मिले, आज हमला त कुछ नहीं मिले। अउ गैस सिलेंडर के बात करी त गैस सिलेंडर मिले हवय? नहीं मिले कुछ, हम अपन घर ले नाने हन अभी, आज घर से नाना त मत नाना, कुछ हम कोई मतलब नहीं है कहा था। अउ जैसे कि सोए बर तकिया, दरी, चादर, कुछ नहीं है, कुछ नहीं, कुछ नहीं है। लाइट नहीं, अपन घर ले नान नान के बउरत है लाइट, तार उर नान के। गाँव वाले मन बोलथे कि तालाब में नहाए आज के, मैं 7:30 बजे गाँव में आए, त फिर सीधा वही मेरा के सौर ऊर्जा में नहाए, ओला बोलथे गाँव वाले मन, ते तालाब में नहाए, तैसे ही के बोली, मोला कस के सुबह पहर 10-20 आदमी मारे लागे रहिन। ओकर बाद शाम के, ओकर बाद कमाए ल गे त बेस्याई करे कमाए ल गे, तैसे कही बोलत रहिन आदमी मन। हमन कमाए ल जाथन त भैया वही धंधा करे ल जाथन, तैसे वो आदमी मन चढ़ाई ऊपर पड़े रहिन। पुलिस वाला भी आगे रहिसे, पुलिस वाला धमकाए, तब जाके गाँव वाले मन आज छटपटाए, नहीं त हमन ला तो मारी डरतिस रे भैया, हम परदेस ले आए, हैदराबाद ले तो। ओकर बाद खुद सरपंच ह कहाथे आने के तुमन ऐसे करे ला आए के, आए हे हमार सास ससुर मन आए मिले ला, त हमार सास मिले ला, त ओला धमकाए, बेचिया फलाने ढेकाने, ऐसे ही गाली भी तूफान दिए। अउ ओकर से अउ ज्यादा का बात ला बताई भाई, आने के वो बोलथे कि तुम्हारा कुछ नहीं हो सकता, तुम मरो, आए हो अपना कमाने, खाली अपने के लिए गए हो, हमारे लिए नहीं गए हो, ऐसे बोला, बता रहा था। पंच गाँव का ऐसे ही हमारा बोलता है। तुमन ला आए 3 दिन होगे, त तुमन ला खाए पिए बर दे हे कि नहीं दे हे, कि का का परेशानी हवय तुमन ला? चाउर बस ला दे हे भाई, दार दे हे, तेल दे हे, नून दे हे। नून तो देबो नहीं करे, नून ला त घर से ला के खात हन हमन ह, अउ कुछ नहीं देत तहाँ ले। अउ सैनिटाइजर बाटल? ओला कहत कहत थक गया मैं ह, लाबे नहीं करत हे, आज तक नहीं लाइचे। अरे कम से कम सैनिटाइजर के डब्बा ला देगा एक ठन, हाथ धोए बर कहिथों त नहीं कहिथे। जैसे कि स्वच्छता के बात करे जाए त साफ सफाई होथे कि नहीं होथे? नहीं होवत हे आज तक। आज तक आए भर में एक दिन तो एहल देख लेते मैं सीपर ला, अउ साले ल कहूँ कहि देबे न, त साले हो तुही मन एकरा के गारी देथे उल्टा गाँव के मन। त गारी कोन देथे तुमन ला? अरे सरपंच हे मन ह कहिथे, साले मर जाओ कहि देथे सीधा। अरे कोन में रहिबो गा अइसे कहिन, त कहिथे, अरे तुमन केसली, त केसली में त भीड़ भाड़ कहे भैया, ओतका दूर कमा कूद के आए हन, त का म रहिबो, गाँव में तो रहिबो कहिके तो आए हन, अउ कहाँ रहिबो? अउ मन कहिथे केसली में जावत, केसली में कोचो पोचो हे तेन म रहिहू। अरे कम से कम पंडाल ल त लगा दे, कम से कम एक ठन टेंट ला, अइसे कहिथे त नहीं कहिथे ओहा। मर जाओ कहिथे सीधा। अउ कुछ नहीं कहा तहाँ ले ओकर बाद। सचिव मन हा, सरपंच मन हा, ए मन हा। देखेव संगवारी हो, जैसे कि ये क्वारंटाइन वाले जेन बाहिर ले आए हवय, उमन बर कैसे सरपंच मन इतना गलत करत हवय। सचिव हे, सरपंच हे, पंच हे, इमन ला खुला धमकी देत हवय कि मैं तुहर बर कुछ व्यवस्था नहीं करव, इसे कहिके तुमन ला जेन करना है कर लेव, इसे कहिके सरपंच के द्वारा धमकी दे जाथे। तो आज के बर इतने हवय, त फिर मैं फेर आहूँ, तब तक देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36।